झोटा देखे दिन दिन कर मैं हो कल निकल दिन झोटा देखे तो रो अरे पापा ना एक कला दिन चलते कर माई मर गई पापा हमरा को पड़े जाए था पापा दिन पगला चुलौ कते नहीं मम्मी से वादा कैले कि तुम मर जाए तो लगी के कोनो ना तू को कहते तो तोरा का दुख कौन बा कौन दुख बा कौन दुख बा सर के मैं आई बन तू हमर ख्याल नहीं कर रखत पापा अलग अलग मने अथी करे निकत ना बड़ा छरंग लगावत ये दादा तन के बुझा त रोत अब खातै नु रे खाइ लोई ना पापा तू खाना खा लो पापा देख मार दे चुप रह मार दे ढाई दे कह देता नहीं ढेर छुटता छुट तो रवाई रे करे खेला बढ़िया तो रवाई छुटता टे छुछिया भुलवा नु दे काहे के पनैला हो तो कहता ना कहता बुझाता अपना मने लगले धागा टल के नकिया में निकाला तनी करा नहीं के खुला त हमर मम्मी पे ना के गइल बाड़ी ही न तोर माई त गइल बे होने नरक में तेहू जाइबे ए तोर माई नरक में बेटा हूं जेबे नरकवा में बोल अब हमनी के जैसे मन होई जैसे कहियो न वैसे नु करबे रे तू उ तो चल गइली जहां जाए के बा तोर माई देखा ना पापा हां तो हमर कटा गल पापा हमरा से कोनो काम नहीं के हमार नहीं कटल हमार ना कटला कटैल बा कटवा दी तोरा तो कटवा दी अरे कोई सुनी तो का कहि रे चुप रह रे तनी काम धंधा ना करबे और बाहर के बाऊ चूल्हा में तो राखी बड़ू नहीं के बुझात करे के ओई में कहानी झटवा खींच के देत नहीं कि हमारा फिरिया ओई में कहानी हेने तब तोरा के मारी तो बुझाई हेने ना पापा हम सब काम करम पापा देख ले रौरा काम ना कि सब तेली माई ये तय करे के दुख जर दे कर का दुख जर हम देता नहीं तो करता मार देबा विचार नहीं चुप ना खबर रे चुप रहन देखावा चाल देखावा खेलवाड़ो हां दादी कहां गेली हम उड़री कानो के लेके उड़री दादी तोर माई पापा हमनी कहिए तो दादी हिए रे हैं हमरा के मत कहिए पापा ये करे मम्मी जो निकल जो दुनिया से हमर माई के चया उठ गई तोर माई हम माई ना है रे तू हमरा के छोड़ के कहीं मत जाइए पापा अब देख तू हमार दिमाग करतवे खराब ना बुझले हम कहते चुप रहो बुची चुप रहो बियाह शादी भी तोर करे के बा तोर बुझाता होते जगह सियान बावे तोर दिमाग होता के करी रे के करी ना मोल की माई करा के करी ऐसे हम कहता नहीं घर बर्तन चौका चैनल कर इनके के बैठे दे आराम करे दे अभी आइल बाड़ी कहवा बतिया रुक जाई कहवा बतिया कि सब तेली हने मार एकर ना पाका तो चल जो यहाँ पापा तू जो जल जो और जे देखिया के अनुसार हट गले कि ना रे हां खाली ज्यादा अगर बात करना लेनी हो रौरे बताई गांव समाज सुनी त का कोई जे हमरा के बताई कोई से दू आंख बीत भर के बिया इस समय समझतिया कि हम सब तेलियन के कहानी कैसे कहती है जा अपन माई और रौरा कहत नहीं कि तू अपन बाल बच्चा मत जन्मा ये करे भरोसे हमरा हम ना जन्माई म अपन माई ने पूछा ना उपाय लगा उसने तो कौन सी कौन तो घोट होला पियावे जले तोहरे बतिया जोन कहबो नु है कही का कहे चित बदली ना ना चित बदली तो माने हमनी के बतिया मान चित बदली मोर देखे कोई सब कोई के जी कोई होला मोती मारे वाला होला सब अब आती रही हम पूछा तनी आती रही सबसे बढ़िया रही हुए जान तो टेंशन खत्म रुक जाई पूछा तनी ना चुपचाप रही खाई और अंडा वाले हम जान तो तारा बियाह कोई नहीं अब एक और मुंह देखती तो बियाह करती हम तू अपने बताओ हमर तनकी करा मुंह दर्द ना हो कैसे मुंह दर्द रही जी जना मते अपना माई के खाचा बागे मुंह दर्द कैसे करा खाती कबर जाई एकदम बताई राक्षस नु बिया जी अब बताओ हमरा खाए के झूठो मन नहीं करत अब खाती बरियारी अब खाए के परिया ना खाइम त हमरा से बोलम मत दू दिन दुगो अंडा बा ना हां दू दिन मत बोलम ना खाइम त नहीं अब तारा के खाइबे करम लेकिन हम खाना जब खाए बैठते न ओकरा के देखाओ मत हमरा के मत और कहत है ओकर मुंह देखल ओकर खल के बा छोटा कर के ना छोटा देखि कैसे ओकर पेरा तनी रुक जाई रउरा के ना बुझाई रुक जाई पेरा तई को कहला ना ओकर पेरे के परी ध के दू चार कपार लड़ाई बु देवाली में नु त मिजाज ओकर शांति रहे ठीक है बेटे अब आती रही खाई नहीं मन से रउरे ना मैं दुनिया बानी जी जब रउरे ना खाई भी हम तो कैसे हम जी हम बताई आ दोसर कोई कुछ भी कहो हम कहीं भी माने माइटर रुक जल्दी लिया के छिड़क तनी मेरे ठीक वहां त निमकवा कम बार ठीक हो जाइले कोई कहबो करता का कम बिया कइले भाई काहे कहते माने हम जोन को हम मौगी हमर कहि जोनु ना मानी तब बोला आखी मुंह फेंके लागती है ना कि मुंह बुझाता कि एकरा इतना दुखे कोई के नहीं इतना गर्मी होता ना का बतलावे के आँखिया ऐसे होता मुनाता बाकी नींदे नहीं खे आवत देही में बेचैनी भइल बाटे तनी काम धंधा रहल त आदमी करबो धरबो करेला कह तनी के रे छोटिया दे ना चौरा फटक बिंदी ई करिया ना बुझाई फटके के तो फटकिए दे
बाकी मैं लड़की सुना तो नहीं खे फुसरी निकले लगल साहब अब स्टार्ट हो गई मुझे आता कि पाउडर के डिब्बा लिया के पड़ी डर में कुल ठीक रहेला। छोटकी दादी खाना तो ना बहुत जोर से भूख लागल बा दादी। काहे रे खाना के बना खाना बनल बा हमरे घरे अंडा बनल बा दादी लेकिन हमर पापा मम्मी हमरे के मारे कहतन जे सब काम कर हम ही खाना बनानी तबो नहीं कर तू खाना। हाँ दादी हम ही खाना बने। चुप पहले चुप रह चुप रो मत चुप रह। अरे हम बानी न रे हम मर गइल बानी बड़े दूसरे घर का बाइन कहा हम जला जीएम तले छोड़म ना उ त सब तेली माई लेकिन ई त हमर पापा वन वो हमारे मौगाड़ा बा तोर बाप रे कहतन पढ़े लिखे नहीं के जाए के चुप रह चुप हम खाना देतन चुप रह ई बता आके हमार होता है छोटिया हो गल त आज लोग कर समय को काम ना करवन तू एती चुकी बाड़ी है सुरता वाला कैसे तू करवावत हटे रे हां छोटिया रे हमरे के दन राती को रोटी बता ना रात का तू के काय खाती के राती माने के बिया भइला काहे खाती के रे हां कि आई त देखी सुनी अपन नियर ई है काला हो ना सतेली कभी अपन नहीं हो सकत आज करी अकाल हुए अपन छुआ दिखाई एगो दमन मम्मी सोना के चीज हमारे देह में चढ़ले बड़ी वो निकाले के कहता एकरा के निकाल दे ढोलने पर जैसा हाथ में जानते नहीं खीता चुप रह चुप छोटिया रे ए दादी हम हमरा घरे नहीं के रहे के मन कर हम हमरा के कहीं पहुंचा द मर जाई मनी मर लगा बबी काय कहते के कहीं पहुंचाती रे करो करे जा पचड़ के करत नहीं तब मारत नहीं के करत तब नेहा के खाना लिया के खिया त ये बुचिया काहे रोत ली रे जान त नहीं पूछ सब तेली मातारी आइल भी त खेलवड़ी है तू कल बता एकर बापा नहीं जड़ा बाटे लड़किया के कार रोवा के एगो इच्छु के काम ना कर ले देखा हेते हेती चुके खाना नहीं खु खाए सुबेरे ले हां ये कैसे बेचारी मैं हुटपती रे अरे बेटा ला तोर बापा तब सौतेली नहीं सौतेली होनी सरे देख ले तू देख ले बड़ा हमारे बाप फुटानी करेली ना रहती ना अपन मत लिया लेके जो करके खाना खिया के लेके आप ले जूता जा खाना खा मम्मी से मत कहे कि हम खाना न तो मार के तोरी मम्मी से ना कम तोरी पापा से कहम ना रुक जो लिया के जोरा करके खाने खिया रे ना मारपो कर ले हो बुची हमारा जर देले बड़ी हे माय है देख रे कैसन हो गल बारे फोरा पर जाई लागत रे देखिए ना पोछुआ ढोला पर गन सब पोछिया बता कोई और कैसे करिया भइल बारे चलने से ताक देले बड़ी एको काम ना करे तो नती जहर खिया के मुआ देले रही त काहे के बैठल ले का ओकर का माजा मारी खेलवड़िया के हम त बोलन त कह के गोतिया नहीं हउ का तार फाटा ताते बापवा के नहीं खे बुझा त बापवा मारला हां वो मारेला अरे उरुआ लेके जो करे के वो तो खाना बनवावेला ना मेरे से जो ना खाना मेहरी बिहार बना खाली एकर हाथ पे कोलगेट लगा दे रुक हम जा तनी दवाई ये बार दिया बाद तनी करा के बतावा हो आज हमार रहती बतावा हमर गोतिनी रहित एकर महतारी रहित एकर बेमतर लखेलवड़िए कहेगा ना करे के अच्छा जे दूसरा के जन्मला के दुख देवेला भगवान देखेला ऐसा बात नहीं के जानता आज दूसरा के जन्म का दे तरीका तो जन्मी तो दुख के हुआ औरी दे हां तनी सर से करा साग सब्जी बाटे हो काट देई होवे मरद में न कि एक बेरा के सब्जी ना लेके आई ना 3 बेरा के लेके आई ना जब ले उ सूखेला नहीं तब ले उ हां त हम फेकत जाई ना है क्यों नहीं काम के बा बोदी ई कोनो काम के बा काम के बा काहे ना दीदी जी अब रहो के कहाई लगे कल दाल भात पर भुजिया ओकर बना दे त कहत नहीं कि ना ये छोटो को ना बन वो बताई त सड़ी ना का हो आदमी छोदी काहे करते फ्रिज में रख दे तनी देख तनी के हेजगा रखल रहता त उठा के ला दे तनी फ्रिज में से कहत कि ए फ्रिज में के रखला पर कने स्वाद ना मिलेला हां का करब सुखा त जाता बताई साग सब्जी टटके निक लागेला ठीक ना आ देखी कब वो साग सब्जी टटके मिली 5 बजे जा 4 बजे भोररिया में जाइब तब मिली सोच लेही पहले माई वो 8-9 बजे तक तो सब्जी चल जाता दुकान पहले नियर तेना तरकारी नहीं खे मिलत नहीं खे हां पहले रहे कि आदमी तेना तरकारी गांव घूम के बेचे कोनो काम ला के नहीं खे या चारे डाले ला के बा ये करो का अचार डालला बड़ी सुंदर अचार बनेला हां खइले तो नहीं कि पर सुनाले बानी हम ये दादा करैली भइल बोदी भइल गाजर भइल
मुरई भइले करा चार तना निक लागेला ना कि का बताए के। अजी दीदी हम्म? कौन अनुका शाम के रोटी के दूध भुंजिया बना दे। बना त तुरतन त हां का कि जानता नहीं बालू जा हो खोजी के अजी छोटी बूची है। अब घर आंगना खोज गेली हे जो अब इने से तना आंगना बड़ियार न बाटे बिटिया ऐसे हेरा जाता नहीं जा हमनी का तना सब करे काहे खाना बनावे लगल जा का करी जा सुत के जगह नहीं जाता नहीं तो झाड़ू पोछा कहीं है जा अब चलतन जा बनावे सब बना अपन दीजिए हाल चाल सब। बताई। आपके घर का हाल चाल बा? ठीक बा हो एगरे तू ना यार करो कहिया गेली नौकी भौजी के हाथ में खाता नहीं जा काले परसों का करबो हो कहीं गांव में काहे चल के निकाले गांव चल ओ हाँ आहो गांव में बात नहीं कुए जाना ना ससी गोजन भौजन आइल बनी ना लहुरी हाँ ए दादा लइकिया के ऐसन मारत बच्चारी के दाग नेहा के बुचिया के बेचारी के लागता के कहती है ना कि लुआठी से हमरा के माई हमर दागेला और वो तरिया बोलल पहले का चेहरा अब का चेहरा लड़की से मिला ला जब कैसा सौतेली ये होली सब उहे त हमहू के कहत रही तनो महतारी होई सौतेली होई। अब लोग सोचेला कि मने शादी बियाह क के हम अपन बाल बच्चा के पाली पोसी अपनी नियर अपनी महतारी नियर के हम न पोस सकेला। हम अपन माई लेखा माना कोई ना मान सकेला कितना खानदान तो बजाऊं घर में कोई नहीं के कनिया के पप्पो मारेला घर में बोले नहीं का आय पूछे घर में हमारे घर आर के भूखाइल रहले देनी दुकुर भात खाए खइला से कहे के तना भूखाइल रहलिए कई दिन का लागता। हाँ तो काम करवाओ थुइया जा भल न बानो उन दूसरा के बिया उनका बापा के पहने देते सी कई दिन का नहिले बे काम मार करिए भाई आई हे दादा बेचारी के क्या करबू और तरिया बोलल हमरा माया लगल कने चल अपन अरे सात घर दुश्मन के न ऐसा न थोके कि महतारी छोड़ के चल जा ठीक न जेकर माई नहीं के ओसे जाके पूछे के बाकी का हाल रहता ये तो सुख रह के मिलता वो अपन ऐ स्वार्थ खातिर ना कर रखले बना सुते बैठ हां कोई खातिर ना टॉप काय खाती टॉप काय मिल के शादी बियाह करेला के लइकिया खातिर कर हां वो तना रहे कोई सोचता उमर का बाटे उमरो नया बाटे अपन बाल बच्चा के भी देखी अपन उनको एक लोटा पानी दे बतिया माना कर देल बिया कि पढ़े लिखे नहीं के जाके घर का काम होती चुकी घर का काम करी हो बजर से का होत होई जी बताई। अब का करे मजबूरी के नाम महात्मा गांधी होइबे ना करेला होत का होई कनिया ये कहल हवे कि जेतनी जे करी ओकरी आगे तने बिटिया तने देव त छरिया ला कनिया के सर से करा तोड़ दे सब्जी है जल बतिया फरता का से तवा में आपका भैया बाजारी से लिए जाना 20 रुपया पौआ बोल रहे ना बुद्धि आ दिया नहीं के मुआ जा तुम्हार तुर का मिले त नौजी के हइबा अरे मुआ गइले बुची जी मुआ गइल त माई के ना देले रहे हम खुद तुर के हसी बबुआ ना मौगाड़ा बना मेहरारू की गोदी में सुते खातिर लड़की का जिंदगी बर्बाद कइना लड़की होती चुकी हमारा लागेला ना बुची जी कहे के तना चाहिए एगो बाते का बासन कहतनी का हो कौन कारण से कुछ कह के मर गइल नेहा के मन आई हे के जाने हमारा लागेला हां त लइका होइसन कइले ना बाबा आई गौरी बात तो जन से कहे नी चला जा हमर माई कलसिया ना कोकरा घर आवा उजाई जी हां चला जा ना चल ये कहतनी बात से कर दे कनिया बहुरी अच्छा होला ना लाजवा के नावल जाई चला ना। कनिया बहुरी आउ त का करी देखबू तबे ना सिखबू देखबू तबे ना हमारा सीखे के का बा हो स्कूल में आ ये छोटी बुची जेकर मुंह ना बोला के ओकर कान बोल दे जब ले अखिया ना देखले रह त कहब के गने ये बात तो ठीक है हम चला भौजी चला तालावा दे तनी तालावा आई तालावा देखिए आओ जल्दी से देखो ये दादा जेवनी बात के डर रहे हुए हो गइल बा हां त हम त जाइब त भीगा के चप्पल मारब भीगा के भले ससी कुछ कहिया बाद में कहत हम अपने घरे न कहियो लड़की का जिंदगी बर्बाद करता न अपने ऐश मौज करे खातिर गोदी में सुते खातिर में हरा लेल बना बेटी के बिना महतारी का कइले बना चली हो बाप रे बाप दौड़ दिया कि घर में ऐसन हाल बा हमार टेंशन भइल बाटे हां देखा हो आजकल महतारी बे तो सब कुछ बा महतारी नहीं के तो कुछ नहीं के नते अपन माजा मरला खातिर बियाह कर लेतन स कि हमार लइकावा के देखी त हमार लइकिया के देखी लेकिन ओइला के बाद उ ओकर सत्ती हो जाता उ ओकर सत्ती हो जाता रे बाप हो बाप का करी समझे में नहीं खे आवत हे भगवान जी ये तो घर घर का बीमारी बाटे भगवान साथ घर दुश्मनों को ऐसा मत करस का करतन जी
हां देखो जा अजी चाची जी का कुल सुनाता जी आई का कुल सुनाता के जाना ताटे कि का भइल बाटे का नहीं के भइल नाम होता टे कि बियाह करे के बा बियाह करे के बा अरे बिया बस नाम के ना बाटे काम तो कुछ अलग बारे बैठाओ जा बैठो का ले तड़ो एगो ले पटो आओ करी बात घूमत रहता ले पटो लेके पूछी अपन घरवा के हलिया उनको का होता टे अजी ए देखा जा सासी का करतड़ी जी ने हा बुचिया के संगे बताओ मातारी नमनी का बताओ लइके खाना बनावे जो बियाह ओकरा से खाना बनावतिया ओकरा से बर्तन माजवावतिया आया देहिया में बाटी आइल बिया खाली भतार लगे सुते खाती आए बियाह त भइल कि लइकिया के देखी सुनी हैं क्या आई को कहती रे माई हमरा सामने बताओ तो तोर बियाह त तू ना जेबी ना ऐसन चाहिए जी चाची जी तो ठीक के नु कहतन चली जा घरे हम त अभी सोचत रहनी है कि चुलो के बिटोरी लेके चली तनी चला जना कर मुंह पर थूकी जा ढेर बोलते कर मुंह पर मुतियो दी जा हां तब ना ला का कहिए बतावा लइकिया डहकत ये त ठीक करत है हो गलत ना बात बाटे बेटा हुआ के ना सोचे के चाहिए उ नहीं के सोचता तो ना सोचे बेटा हुआ के सोचे के चाहिए बेटा हुआ ना अपन बेटी बेटा के जन्मैले बताऊ ना उ कोनो एतु कइले पैदा कइले ओकर दर्द बुझाइयो खिलाड़ी न बिया अरे उ तू कोई किसे का हुआ तो जे हमरा त कुछ बुझात नहीं हाथवा जार देले बे गर्दनिया जार देले बे अखिए फुटल बकरी बापावा के हम त बोलम त झाड़ू का तो भोर ही उठ के मार देलस बात खाली का त बैठा रहती अब मार के लगा तो सूत नहीं जाई होता नहीं से नींद लागत माने उहे मर्द के आशिक बाड़ी लइकिया करी धरी तू देख ला जा हमर छोटी कुछ करे ले हम करवावे नहीं लइकी लक्ष्मी होली लइकी सुख करेली सब चला जा चला जा घर घरे चला आ सब थूकी तब ना उजानी चल भौजी आओ चल बताओ बेटिया के देहिया में का बाटे केचुआ नियर बिया गुड़ा जाती जी पीछावा ते हमरा बाहर आता इसरे जल्दी बाहर के गोड़ दबाओ पापा गोड़ दबाए लगल पापा गोड़ दुखाए माने तू कुछ मार दे तो तोर गोड़ दुखाए लागल रे बोल ना पापा ना मम्मी दुखा तो तोर बाहर ना तुम्हारा सौतेली मम्मी में कष्ट रानी बोला तो कैसे बिया सोचेली मम्मी बाहर चुपचाप पड़ेल बाहर पापा गोड़ दुखाता पापा अगर मन को तो मार देना के फाट जाए अकेले 3-4 गो हो जाओ बाहर अरे खलवाड़िया बढ़िया बाहर रौरा का करतनी ले अभी एक फिट दबाओ हेलो हाँ और सब ठीक बा करबे हुई देखा ये गोला में ठकावत किया धक्का लतावा से जमा भी जल्दी सा मत चुकी बनल निकाल दे खेलावाड़ी कह के हेलो पापा भूख लगा पापा बाहर के खाइए बाहर हाँ सब ठीक है बेटे पापा भूख लगा अरे बैठ जा तब खाइए दिमाग खराब करता है जोर दिया नहीं तका हो पट्टीदार नहीं तका करे दुआ है पयाई बड़ला मोर लेके रहे ए नतिया तो पिलुआ पर जे सारे पछिया आए बस ओकर माई मर गइल बिया त उ नहीं खे देखत भगवान देखत ना एही ने छोड़ दी हम एही चरबियाते रह जेबी सोच रही बाल बच्चा का ना देखबू मेरी रह रे हो बच्चा के माने तू कइले बड़े होते चका ऐसा चुकी है लइकिया रहतिया मेरा और का तेल लगावा चला तारा शरम आए के चाहिए शरम आए के चाहिए सुतर मार देख तारी होश में मार दे ढा दब ये जानता नहीं खाली 3 रात यही में लगा रहता रहा यही में लगा बड़ी पूरा बच्चे ना रे केसर बुच्ची रे हमार लइकी हम कुछो करी मारे काटी रवा के हनी झाटी ऐसे लइकी की आइल बड़ू ऐसे दबा लेके स्वामी जी स्वामी जी अरे मोछिया का बरुआ हमर माता का बरली दा ना दादी बोला ना हमर पापा का मार दादी हमर पापा का
मत मारा। ये करी के इतना दुख होता तब तब शर्म करू रे बेला जब शर्म हो तू तो भल बड़ो अच्छा ही माने तू बता हमनी के जिंदगी पार कर दे बुझा लड़किया से ढेर बड़ बड़ू बड़ भाई हो गया अरे हो दादा ठीक करता लग गांव नगर तो नहीं हो जाइए हो जाइए ना गांव नगर मार गाँव जवार आदमी ना बोली वही कर भेजे गाँव में रह के मौका बन गाँव में रह के देखो जब पूछिए के ना बोली ना छोड़ चाचा मेरे पापा के छोड़ अरे छोटा भैया ने छोटा भैया ना छोटा अब ना हाय हो कर दे ना के बाद ना चाचा मेरे पापा को मत मारा चाचा। तोरा के एन मार पाए रे सुना मत आज के बाद ऐसा करबू ना देखो हाथ जोड़ लो बतावा छोटा कपार पर हम माफी मांगते अजी हम ना भैया छोटा भैया टेढ़ ना बाड़ी कपार मटुआ ने के धरा थई हां देख ले कर शर्म इतना में बीपी हाई हो गया बीटीवा का रोज मारता तो कितना बीपी हाई होता चाची खाना का अच्छा से किनारा और देखो हम हां तारा पूछिए तारा डराए के नहीं थे ज्यादा मम्मी चल हम तर गरम तेल को मोल देता नहीं शर्म होई ना आ लजगर कभी जकर गोड़ा धो के पिए भी तोर जान बचा तारा चल के तू आइल वालो ना घर में तू आइल नहीं रहत हिंगर मत खबर दे दिया तो हरो पर नगर थुकत जांच कर दी बताइए रे कौन बात होई त ना बहु कमे ना करी बाबू तनी ढंग से लड़की के रख लड़की दूसरा घर के धन होली से ठीक ना होकर पांव पूजे तड़ा के अथु कर तड़ा ज्यादा बहुत ना बुझाइला चुप रहो चुप रहो मत रो चल मम्मी अब तर हरदी चलते तनी मम्मी पिटोले मैं खाना बता ले बोला के दादी ले